नमस्ते। तब भैया रउआ सबके बतला दी कि अभी के डेट में हर हर गंगे के लेके भैया पूरा के पूरा माहौल गरम बा। आगे रउआ सबके बता दी भैया कि हर हर गंगे के भैया तारीफ करे में कोनो कमी कसर ना छोड़ले बानी देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि अभी यूट्यूब पर वो लोग देख रहा के कि नरेंद्र मोदी हर हर गंगे के तारीफ कर रहा बानी कि पहली बार ऐसा भोजपुरी में फिल्म बनल बा कि पूरे देश के गर्व बा कि हाँ, गंगा मैया के ऊपर कोनो हीरो अगर फिल्म बनेले बा तो वो बानी पावर स्टार पवन भैया। अगर भैया केहू के मन में दिक्कत बा, शंका बा कि हर हर गंगे कुछ ना कर पाई तो भैया मन के शांति करके दिल के भैया समझा के रखी 20 अक्टूबर तक, ठीक बा। ओकरा बाद समझ में आ जाए कि हर हर गंगे का फिल्म बनल बा। भैया जेकरा कंफ्यूजन बा ओकरा की बात हम कहता नहीं कि मन के और दिल के समझा के रखी 20 अक्टूबर तक, ज्यादा दिन हम नहीं के, मात्र 10 गो दिन बा। काहे कि हर हर गंगे एक लावता ऐसा फिल्म बा कि पूरे इंडिया में भैया खलबली बच गई बा कि हाँ, पावर स्टार पवन सिंह के नाम के भैया कोई भोजपुरी हीरो एक्टर ऐसा फिल्म बना दिया है कि बहुत सारा फिल्म का रिकॉर्ड टूटने वाला है। तो भैया जब ये देश के प्रधानमंत्री जब हर हर गंगे के तारीफ कर दिले बानी, तारीफ करे में कोनो कसर ना छोड़ले बानी, तो फिर आई तालवा चाटे वाला के हमनी के का भैया वैल्यू करल जाए, ये सब के बात छोड़ी। बहुत सारा ऐसा विरोधी बा कि हर हर गंगे के छोट नीचा दिखावे के कोशिश कर रहल बा। भैया मोदी जी के जौन बात बतानिए रउआ सबके बता दी कि पूरा के पूरा अफवाह बा। जी हाँ, अफवाह वीडियो रउआ सबके सामने अगर आयल होई तो रउआ लोग देख ले होखेम, अगर ना देख ले होखेम तो ध्यान से देखेम भैया कि साउंड कहीं से और से आवाला और पिक्चर कहीं और चलला। लेकिन भैया हर हर गंगे के बारे में जितना भी बात रउआ सबके बतलानी है, ये में कोनो भैया 0% अफवाह बा। काहे कि हर हर गंगे भोजपुरी में ऐसा फिल्म बनल बा कि पूरा इंडिया के हिला रहल बा, हकीकत बात बा भैया। तो भैया रउआ सबके अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बताएं। अगर भैया पावर स्टार पवन भैया के फैन बनी तो प्लीज हमारा वीडियो के लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दें।